वतन सलमान खान कुरैशी ऐं जेके बि असांजा दोस्त आया हूं उहो हिकु मैसेज हिकु पैगाम खणी आया आहियूं ऐं तव्हां दोस्तनि जा ॾियण जी शुक्रगुज़ार आहियूं जिन शॉर्ट नोटिस ते अॼु ई एतिरो इंतज़ाम कयो उन सभिनी दोस्तनि जा लख कुर्ब ऐं आउं हाणे गुज़ारिश कंदुसि जी एस एन पी मां जे मर्कज़ी अॻवान साईं मोमिन समूह खे उहो तव्हां सां मुखातिब थी जो क़ौम जीआरे वो जीअंदो रहंदो जो आम उजारे वो जीअंदो रहंदो मूंखे तारीख़ ऐं तक़दीर ॾिनी पका जो सिंध सवारे वो जीअंदो रहंदो जदोई ॻोठ जा रहवासी ऐं मुंहिंजे पार्टी जो चेयरमैन सभी जो पगदार पुटु अॼु तव्हांजे ॻोठ में असां सभई दोस्त तव्हां वॾड़नि ॾे हिननि नौजवाननि ॾे हिननि मासूमनि ॾे हिकु पैगाम खणी आया आहियूं उहो पैगाम इहो आहे त उहो सिंध जो पैगाम आहे उहा सिंध जी ॻाल्हि आहे धरती जी ॻाल्हि आहे ऐं वतन जी ॻाल्हि आहे ऐं वतन उहा सिंध आहे जेको तव्हांजो असांजो सभिनी जो गॾियल वतन आहे जंहिंमें असांजे अबनि ॾाॾनि ऐं असांजे शहीदनि जूं जेके आहिनि से हिते मज़ारूं ऐं क़बरूं आहिनि उन सिलसिले में 7 अप्रैल ते असां हर साल जीअं हिन साल बि शहीद बशीर ख़ान कुरैशी जी बरसी था मल्हायूं ऐं हिते हिकिड़ो जलसो थींदो सियासी जलसो थींदो जंहिंजी दावत असां तव्हांजे ॻोठ में खणी आया आहियूं ऐं असां उमेद था कयूं तव्हां में त तव्हां हिन धरतीअ जे लाइ हिन वतन जे लाइ पंहिंजूं सलाहियतूं पंहिंजो पाण जिते बि तव्हांखे सिंध जो सॾु थिए तव्हां उन सॾ खे पंहिंजो सॾु सम्झी ऐं उन में ज़रूरु कोई महाज़ शहीद बशीर ख़ान कुरैशी खां वठी तव्हां सिंध जे माण्हुनि वटि कॾहिं बि वोट जे लाइ या वोट जी सियासत जे लाइ कॾहिं बि न आया आहियूं असां उन वक़्तु तव्हां वटि आया हूंदासीं तव्हांजे ॻोठनि में तव्हांजे शहरनि में जंहिं वक़्तु सिंध जे मथां जेके आहिनि से कहिड़ी ककर ऐं कारा ककर हूंदा आहिनि ऐं ॾुखी वेल ऐं वक़्तु हूंदो आहे त असां पाण ऐं सभई सिंध जा माण्हू गॾिजी रोडनि ऐं रस्तनि ते हूंदा आहियूं पंहिंजे मुतालबनि मञाइण जे लाइ सिंध जे हक़नि जे लाइ सिंध जी आज़ादीअ जे लाइ उन जी ख़ुशहाली जे लाइ हाणे तव्हांखे गुज़ारिश वरी इहा था कयूं त 7 अप्रैल ते शहीद बशीर ख़ान कुरैशी जी बरसी आहे रतेदरे में उनजी मज़ार ते जलसो कयो वेंदो उनजी दावत खणी सलमान ख़ान कुरैशी तव्हां वटि आयो आहे असां सभु दोस्त उन सां गॾु आया आहियूं ऐं उन में तव्हां ज़रूरु शिरकत कयो ऐं वधीक में शिरकत कयो त जीअं जेके सिंध जा माण्हू हक़ कमायूं वेठा आहिनि सिंध जो पाणी माना गज़ब कयूं वेठा आहिनि ऐं हिते केनाल पिया ठाहिनि ऐं उन्हनि खे असां गॾिजी ऐं माना अक्षरत में गॾिजी उनखे ॾेखारियूं त असां सिंध जा माण्हू पाण में गॾु आहियूं पाण में मुनज़म आहियूं पाण में मुतहद आहियूं ऐं असां सभु जो सभु पाण में ॿाहिरि आहियूं सिंध जे लाइ धरती ऐं तव्हां वतन जे लाइ ऐं जेको वतन सां निभाईंदो उहो ई माण्हू हमेशह ज़िंदा रहंदो तव्हांजी महिरबानी